ना बोल बेटा चलिए एगो प्रेमी एगो प्रेमिका नित्य प्रतिदिन मिलता कुछ दिन के बाद कुछ अंतराल के बाद ओ प्रेमी प्रेमिका में दरार पैदा हो जाता है। दरार माने जुदाई, जुदाई पैदा हो जाता। प्रेमिका मुंह खुरैले बिया। अब प्रेमी ए महाराज मोबाइल के नंबर लगावता उठाइते नहीं, मोबाइल के नंबर ब्लैक लिस्ट में डाल देले, फेसबुक पर लॉक कर देले, इंस्टाग्राम लॉक कर देले। अब लड़का के लगत के सांस से रुकल बा ये दादा। एक दिन देखलक कि ठेला पर चौमिन की इज्जत दिया, देखलक री अरे ई लगता कि नैनवे के पिछाड़ हो रे। सही चिन्हला लड़का हिम्मत मान के चल जी ना बड़ा से जाना भाई बड़ा मौसा ये कौन नाता है? खान भाई का है, खान मौसा का है। आ भतीजा बरी भाई तंटो अरे भतीजा ए जवान ये कौन नाता है? खान भाई का है, खान मौसा का है, खान भतीजा का है। बड़ा नाती बड़ा तरस दौड़ जा आओ सर नीचे गिरा दे कहीं अरे दम नीचे गिरा दे। अरे ये कौन मने कर नाता है? खान मौसा का अरे है। अबरी बताड़ा नाती अबरी बताड़ा तन सुन आ बागा बाजी बाजी तो बढ़ते है तू रे। अरे बाजी तो बढ़ते हो, बड़का मैया बढ़ाऊ क्या मैं छुछुंदर होबे करता था बड़का का लावड़ा पैसा ना का देलन बाजी पैसा होय करा रे से होटल है का भइल बा बोल, काहे ऐसे चलत रू बोल, काहे टेला तड़ू रे का भइल बा बोल। अरे का भइल बा बोल ना, बोल ना का भइल बा? बुखार लगल बा ना तब का माथा दर्द करता, ना तब का पेट दुखाता, ना तब का भइल बा? समूला में दर्द भइल बा। ना के मैदान लगला बा अरे सास ससुरा मुआ वाला एकदम नीचे गिरा देले। अब कुछ होली नहीं हो तो दर्द अच्छा का भइल हो? ऐसे काहे कहले चल जाए? का भइल? तबीयत ठीक ना है, पेट दर्द करे है। ना ऐसे काहे लग रही है? कौची खाबे? अच्छा बोल लंठो बोल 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 लंठो खाबे, ना गुलजामुन खाबे, गुलजामुन पेड़ा खाबे, घेवड़ा कौची खाबे, अनार खाबे। ना अरे कुछ ना खदे के पेशाब लगल आ तरीके काहे से करत रू बोल, बोल बोल का हलो रे बोल ऐसे काहे करत रू? बोल देख तू रोवत रू तो हमरो लोर गिरे गिरे भइल बा। गिरई हवा ए राजा जी का हरे अब हमार फेरा रउआ छोड़ दी ऐसे कि अब हमार शादी तय हो गइल बा। ना भैंसा से अरे मर्द दोनों का दोनों पौरा है हमारा। कैसे भाई अरे मर्द लड़की है तो लड़के से ना बियाह तय होता है। हाँ भैंसों से हो जाए तो मिला जुला के ठीक हो। अच्छा एगो जीव सारा इतना पौरा है, कौन वो प्रेम करता वो ओकरा पते न चलतो कि प्रेम कैले ही कि ना। कौन है उ जाने के यही महीना में ज्यादा पौरा है। क्या वो कुकुर प्रेम कर देता वो पते न चलतो कि प्रेम कैले ही। हाँ मार टॉर्चर करके हाँ जब तक मुखिया जी के समूला पंचायत न घुरतो तब तक छोड़बे न। लगता देखावे नल जल योजना ओकरे मजूरा का फलदार चल गया। अब जे करन एकरे में अजुरा लथी रे बोल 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 बियाह तो भइल बा, हमरा जोरे ना रहबो। हाँ लइकवा कहता क्या कह हमरा कहतर के जे सिरजाना के कैले बा। हाँ अच्छा जेकरा ही श्राद्ध कार्यक्रम है हाँ से ही न कैले तो का कर लेबो? भैया मने हनिए तो हमरा बोलेले हम सासा कैले है, भैया मने उनका तो का
और तू भी ना कैले हला के इनका कैले है हां तो माने हमरा कैले हथी हां और तोरा ना कैले हथी बिना कैले सुन नचवा सुन नचवा हमरा दने ने अब है हां मरबो ना की धैले गिरहिए पड़का देबा गिरहिए पड़काइए देबे टिटकरिया के ऐठ देबा लड़की के प्रेम में होके आहा शराब के नशा करे लागल वाह शराब पिए लागल हो ये महाराज बोले कि अरे तू अगर चल जाइबू तो हम जियब कैसे कैसे धार के पियबू तो पियब कैसे कैसे अरे तर वियोग में हम कितना दिन जिंदा रहो आहा ई फाटल करेजा के सियब कैसे भैया भैया जेकरा धन लूट जाला हां ओकरा नाश हो जाला जेकरा ए महाराज प्रेमिका लूट जाला हां ओकरा सर्वनाश हो जाला हो जाला जेकर चढ़ल जवानी में ऐसा सम्मान लुटा जाला हां ओकरा सर्वनाश ना होला का होला ओकरा सर्वनाश ना होला संतोष भैया का होला लइका कहता आहा अरे आशिक दीवाना बना दे मारू आशिक दीवाना बना दे एक पल भी बिना निशा के ना रहो हां हम पियत ना रहने हां लेकिन तारा गम के भुलावे खातिर ओहो हम हुन शराब पिए लागो आहा पी पी के जिंदा रहो तयासिक दीवाना बना दे मारू आशिक दीवाना